हा रे। हा रे। काय करी? काय करे? दादा तारो जमानो। दादा तारो जमानो बदलो बानो। भुरिया नाकेम। दाना बदलो लोका केम। बोलो आवे के आगे। दाना बदलो लोका केम। अरे? हा? जुनी वाते म का कोनी? का? रिसा के तू। का? कुकर रिसा। कुकर काय? हा, हा। हा, पछा? काळेम ते सावकार ई समजा। विय। ते मोठं मनक्या विय। हा। हो। हा। कनार वात केरो छी मा? कना? आपणे इतिहास। हा। गोरमाटी छकेन कना लागत मालूम छ? कना? 1921 माई। हा? 1921? 1921 माई। बाप रे। सिंधु नदी काठीच्या पाकिस्तान माई हडप्पा संस्कृती। हडप्पा नामे। हा। मोहनजोदड़ो नायक र। शाबास। ओर परल बात या बाल को। हा। ओर परल बात को। को। ओर तुझी बात मालूम छी। हा। मन ओर परल बात। बरोबर छे। वतरा ते छे बी आपण। कोनी, कोनी? हा। कोण सासित मालूम छे? बरोबर। मग काय कोण विरोध करा कोनी? कोनी। अरे? हा। पाकिस्तान माई सिंधु नदी घाटी। हा। वतेरो मोहनजोदड़ो नायक। शाबास। आवई बाई त्या गीत बोलायचा। काय? दुदू नगारा वाजो ए सोनकी। मोयना रोदन बिजेगो। हा। हा। आंगेरी आली साम सुमे सोनकी। मोयना रोदन बिजेगो। हा। हा। कारण वड सराई वो। हा, म्हणजे रे। म्हणजे वतेती लदन लाभी। लादी। 1921 माई। वा, वा। आणि 1922 माई। बरोबर। एक गोरमाटी भागो लाभो। लाभो। टोपली आती असो असो लाभो। हा। जना गरीब किदा हो। किदे, किदे। लाभो म्हणजे हिंदुस्थानी लोक लाभो कोनी हो। हा, हा। जे टाइम पर अंग्रेजरो काळ रे प्रिया। र, र। हो। हा। आणि वतून लाभो बानोई। लाभो। जेन बेस्टी कचा। कचा। अमेरिकारो। हा। इंग्लंडरो। बरोबर। वन शेर पेलो खोज किलो लिया। वोच। गोरमाटी। हा नी। गोरमाटी कोनी किदे? कोनी किदे? आणि हिंदुस्थानी वाला कोनी किदे? कोनी किदे? भारत देश में शोध किदो। किदो। हा। अरे? हा। वाचाई वाढून है। हा। पण पोती एकच सेवा बाहेरचं। एकच। दुसरं लकेच कोनी। कोनी लके, का लके कोनी? कारण आम शाळा शिके कोनी। हा? बरोबर छे। मग बात मान्य करे अनु। हा। या कोसो को बात। बरोबर। तुम काही विषय छे नी। छे नी। पर हा। एवढी महाभारतेरी पोती छे। छे। रामायणेरी छे। छे। वामन पुराण छे, फक्त पुराण छे। छे, छे। पण गोरमाटी पुराण छे नी। हा। तर हे वाटेला बडी वाटत नाही। हा, बरोबर छे। आजी एक बात को भैया। काय? का बा, मनक्यान डाग का दच? का दच? नानक्या भाई डाग का दच? हा नी। आर बेटो, हा। मोटो भाई वाया करन लिया है सब। लिया आयो। आणि 400 महिना तो मरगो। मरगो। तो मोट्या साडी नानक्या ले लेणो बा। ले लेणो बा, संभाळ लेणो। हा। काय ऊपर बात करी? हा, नी रे। दादा तारो जमानो। हा। भक्कम जुनी बात छे। खूप छे। मारपेक्षा इंग्लिश ज्यादा मालूम छे। छेनी, छेनी। म्हणजे कहा? का? ओर बापेर नाम योशी एरिया माई छे। छेनी, छेनी। ओर सारा केन मतलब? हा, ओर कन खदान छे। ओर कन खदान छे। हा, म्हणजे रे। आपणे कन कसो छे? कसो? आधो किलो साकऱ्या। हा। 2 किलो तेल। हा। पावभर शेंगदाणा। शेंगदाणा। हा। बरोबर छे। धनियाचे धन समर्थाचे माले रेडी गावाचा कोतवाल। कोतवाल। हा। हा, म्हणे रे। कंट्रोल वर छे। वर छे। आपणो काम फक्त हा। गहू तांदूळ आला हो। हो, चला, चला, चला। जेम करत तो ले जा। ले जा। जेम करत छे। जे जगह नुजरो। राम राम राठोड साहेब। राम राम। हा? बरोबर छे। आपणो डमडी देर काम छे खाली। कारण हा। वो काळ काळेर वात मत काढजो। काढ मत का? आवई कचन तो। काई? काई काळ रे बडा। हा, नी रे। काई काळ रे बडा। बरोबर। ये बडा भीक मांगा काळ रे बडा। हा? कुकरन काई? ओ काळे पिशान आवई। हा? आवई काई? काई हो? बाटी पोळी कोनी खाय? हा, बरोबर। काई करी जो? हा, नी रे, बाटी पोळी कोनी करे, कच बात आली दादा। हा, हा। हा, नी। वर, वर, वर। हा। मान पान वेतो। वेतो। सन्मान वेतो। वेतो। सन्मान विषय कोनी केरो। हा। मर्यादा होई ना। हा। ऊ बात बढिया है। कुकरन काई? पण आजी हिसाब से। काई? मर्यादा जर समजा। हा। एक एक डोकरा पाच पाच टार्निकेशन करे वाटत। हा? हा, बरोबर छे। जनी। हा, म्हणे रे। लगानी नु। काई? मार पडदादा तीन टांडरी रा। हा। बरोबर। बरोबर। आज एक बात करू तुम। काई? अरे बेंडो। हा। टांडरे मा एकादी मोटो मनक्या बा। अच्छा, अच्छा। आणि गरीब असा छोरा जर वाया करला कचा। हा। तो वर ललवेरी। हा, नी। तो सावकारे घर तीन टांडरी दिली। आगाडी? बाप रे। हमार टांडर बापजी। हा। अबे कच मार बाप। हा। चल, अभी। हा। आवाज केलो तरी? सासू नी बोरी भरा। सासू नी बोरी भरा लाजू मरती ती। बोल, बोल। कोनी बोलती ती वो तो, कोनी बोलती ती। अब गळो खाले गळे मा। हा बा। अरे सुखी रे काका। सुखी, सुखी। हा, अबे मार बाप के बेटा। हा। केरी कहते बालाजी किधर गो बालाजी? किधर? दाल चावल शिरा बनावलो। बना, बना। हमें लोग कोई बाटी खान बुलाया बा। बुलाए बा। अरे हम उधर आश्रम बेसा कला। बेसा। हा, कोई बाटी खान बुलाया आवे बा। आवच बा, आवच। काई बनावो तो? काई? दाल चावल शिरा। बरोबर। पण कोई बुलाना आवे बा। आवच। थाळी बाटी कोनी खराय? हा। ढाकडार पाण्याम खरायलो। ढाकडार पाण्याम? तरी वर्ष भुके रेगे। रेगे, रेगे। काय मग? हा, नी। अब हा। घर घर बालाजी करे लोक। करे छ। 8 वर्ष चालले। चालले, चालले। ती गोळ खाई चालली। हा। हा, आव तू निकळ। हा। ही चला गोळा। चला गोळा। या पतोची। हा। हा, नी रे। घरे रे की रे? काय? पुरे पेलान कोची? जोनी, जोनी। एक मिनिट जातो। हा। कंट्रोल मुळे कोनी? हा। आ गुर्जा खारे कोनी? हा, नी रे। बीपीटी खारे कोनी? कोनी खारे। बासमती खारे कोनी? हा? हा, हा। बाप रे। कॅन्सर वेगी सेवा। का? एकच काय? काय आहे बा? लोक चले गेले, हुशार वेगे लोक। कधी? माती ज्यादा हुशार वेगे। कुकरन काय? बात मत करा। का, बचा? मास्तर हूँ मा। हा? मास्तर हूँ। बस काय आहे बा? काय करायची? काय आहे बा? ये वाटेती होटवानी काय? कोणची वाटेती? विद्यार्थी हुशार भळगो। कुकरन काय? हा। आदर उत्तम जाधव, माजी सरपंच साहेब। वा। रेवाळ पांढरपाड। शाबास। आदर संधी 51 रुपया दिले, धन्यवाद। हा। मास्तर हो भाऊ। हा, म्हणे। पहिला तर शाळा गो। गो। सजारू गो। काय? बाबो। हाव। एक काम करो मको, मार पहिला दन छे। हा। तम एक एक सेवेन उभरे रो मको। उभरे रो। अन जेर जेर नाम केरो। केरो। अन जन्म तारीख केरो। हा। अन कुणसे दन हुए तो कोण केरो। केरो। सजार उठे। उठे। मार नाम शिवाजी फुलसिंग राठोड। राठोड। जन्म तारीख 2002। हा। रोजी सोमवारी झालो। झालो। बेसे। बेस। दुसरा उठा। हा। अनिल नरसिंग राठोड। वा। जन्म तारीख। हा। 2003। 3। रोजी मंगळवारी झाला। झाला। बेसे। बेस। हा, म्हणे। से सजार नाम विचारो। विचारो। पण असो एक छोरा। येसरी को? येसरी को। युट्यूब वाला सरी को। युट्यूब वाला। बरोबर। कुठो री? कुठो? मास्तर। आओ। तू शेरन नाम विचारो कलावो। हा। एम काही विषय? छेनी। छेनी। हा। शेर पतो विचारो। विचारो। तो काही विषय? छेनी। जन्म तारीख विचारो। हा। पण तार पतो? कनी कलावो। तारो रेवो छेनी। उठो। हा। अन को। को। मार नाम अमोल कैलास राठोड। राठोड। जन्म तारीख। हा। 20/7/1997। 97। रोजी दितवारी हो। हा। दितवारी केते छोरा पर काय? पर काय हो? मास्तर। ओ। पागल मत बना लागो। काय हो? काय हो? हा। दितवारी छुट्टी देत लागो। हा। अरे, वन काय दितवारी छुट्टी देत? वन काय वाटो? हा। दितवारी शाळा छुट्टी देत? बरोबर। ये डिपार्टमेंट छुट्टी देत। हा। कारण तू छोड दिनो काय? आब सुख सारी वाटे रो। इतिहास गॅरंटी तुम्ही तमने ना। काय? पण हसा उजळ गॅरंटी करा। बरोबर। हा, म्हणजे। यात्रा करी तो नाही। हा। पण तमार बरोबर। 3-4 घंटा तरी सोई देऊ शकता। हा? ई गॅरंटी छ मार। बरोबर। हा। मग काय केलं जो? काय? आबा छ। हा। सेवा दल समाज आली छ। अच्छा, अच्छा। तरी हा भेराव केलं तर मुद्दे बसेल बोलणार कोण गेला? हा? मुद्दा थोडं लाडो द्या ना। हा। खाता रहो। हा? काहीच नाही। हा, म्हणे रे। भिया। हा। अरे राम। हा। सर्व बाजा। हा, काही करायची। तू काय असं काम कोण केलं? हा? म्हणजे मग काय को बा? हा। याडी बाप आपण सर्व काही कर शकत ना। बरोबर। वो मुद्दो मारतो मग। हा, वो विषय बरे। दुसरं काही नाही। हा। त्यात बरं। हा। आज बोला रे। उद्या। आता हजार ना करणार। हा, हा, हा। तो काय जावं? काय? काय ब्रह्मदेव भजन बोलो समजा। बोलो। सेवा भाई शेत बला रे जा। शेत बला रे। आजो, आजो रे। दयाळू भजने माजो रे, विरळ भजने। काय गो? हा? एक वेळा बोललो कशा गो? म्हणजे पूर्व कल्याण केलं। बीडी पण पिलं। हा? आंगाड। थंडी लागली। काका, आओ। अबे ताणी बोला जा। हा। आजो, आजो, सेवा भाया भजन माझो। आजो। भले आरती शेरच। अच्छा, अच्छा, अच्छा। नानक्यार से, मोठेर से, हा। ज्ञानी से, पंडित अनाड़ी शेरच। अच्छा। मेरा आगो तो। हा। राम राम सेवा। राम राम। बेस, बेस। बेस। आणि काहीच काही। भले तयारी शेरच द्या। अच्छा। पण भलकी तयारी छेनी। तयारी छेनी। बरं काका, हा। वरपेक्षा काळ मन आचोच द्या। हा। सेवाच्या जागेवर छ। मस्त छ। पण मनक्या सुद्धा छेनी। हा। काही केली तुला? बरोबर छ। सेवाचे समाधानी छेनी आम्ही। अच्छा, अच्छा, अच्छा। पुरुषाचे समाधानी छेनी। शेच बात आहे। आणि बेटो, पेरे, हा। कपडा मिळे कोनी? कोनी मिळे। आबे सदा जन्माई तीन कपडा पेरे, तीन कपडा। बदला रे छे। परवाती जीन्स पॅन्ट अलग। अलग। दोपहर टी शर्ट अलग। अलग। सांजे बरोबर अलग। हा। अब सुख झालं सारी। आगेरे जमाने बाटी कोनी मळी। कोनी मळी। खडकी बाटी जर भेटी आली, आली। आली। आप सेरे घरे माल भरो। ई मनक्या असं तयार कोनी रेरो। आगे जमाने बाटी मळी कोनी। कोनी मळी। आबा, हा। परबाती पोहा अलग छ। अलग। डबल रोटी अलग छ। हा। रामपाल वाद 5 वाजता। बरोबर। डबल रोटी वाले। हा? परबाती आवच। आवच, आवच। एक छोरा वीस 10 रुपया लेणो लागल। लेणो। 15 रुपया दूध पाकिट। पाकिट। बरोबर। आता छेना 500 रुपया तू। हा। बाई तुझी तू? हा। बाई लोक घरी दो। काही रुपया साल करतो? 2.5 रुपया साल। 250 पकडले नाही बेटा? हा। पकडले आपल्याला घ्यायचे। बरोबर। 500 पकड। हा। हा? मार बापे बाकी तू कर। हा। 250 रुपया 12 महिना। बरोबर। एवढी सांभाळ। हा। तू कदा नाही दोई लगाय? कदा नाही दोई लगाय? 1500। हा? 1500। 1500। बेसे बेटो, बेटो येणार होता। हा, निक्का बेसे। एक जागे। हा। 250 रुपया 12 महिना भरो। भरो। बरोबर? आबे त्याच्यातून 500 रुपयाचं द। आणि शिवनी होटो आहे। आहे द। बाबा, हा। पण 500 दिलं होतं बेटा। हा। 200 रुपये लायक तू। लायक होटो। बरोबर आहे? काय हो? बरोबर आहे? हा। तो काही मला नेज मानून जात। काय? 300 रुपया पेट्रोल। पेट्रोल। 100 रुपया नाश्ता। नाश्ता। 100 रुपया रातनिवास। हा। देखो। हा। बताओ बा। हा। अब बता तू मको। बता, बता। मेहनत करायला बाप छ। छ। निनार करायला बाप छ। बाप। कुदरा वाटायला बाप छ। बाप छ। बळद चरायला बाप छ। बाप छ। घरे में रुई गिंजी लगायला। बाप। घरे में टेम्पो लगाना के। हा। गाडी भरना के। हा। वो टाइम में बाप विचार करत बा। काय? आदमी मेहनत किदो। किदो। टेम्पो पैसे जा रो बा। जा रो भावे छे। और टाइम में पिसरालो बा। काय कच? पिसरालो बा। हा। बा। ओ। कोण काटा कळे रे? हा। काय कच? कोण काटा कळे रे? कळे नी। वो कोरी कोण तो पागल बना की। हा। आपण तो 25 क्विंटल छ। अच्छा, अच्छा, अच्छा। वो तिच्या कम केला की। बरोबर। तू आगे तर बळद चरायला। हा। काटा कळे। बाप रे। ये लेवल वर छेनी। छेनी। मार बाप कतरा करतेस बा। हा। मार बाप केरकंदी बटा मेलो छे। हा, म्हणे। तू कमारो छे। बरोबर। ती गो। गो। 20 क्विंटल जरूर भरायो। भरायो। 20,000 पहिले मोबाईल लची। हा। 20,000? कोण सर बोलतो नी? बरोबर छे। मोबाईल सर बोलतो नी। बरोबर। हा। हा। आणि मोबाईल जर विया, विया। तो वतन 20,000 पाव गाडी चावचा। हा। हा। गाडी? अशी खाली पिलो। इथं? म्हणजे साडो किंतर आवच नी। बरोबर। ओ। हा, म्हणे रे। इतिहास जरूर काका। हा, रे। मग तो। हा। नाग साहेब। हा। मैं सेवाती भूलगो। कोण से? काय केलो जो? हा। हा। आप 30 तारीखेन आप गोतो। गोतो, कत? आंधीगुडा, आंधीगुडा, मालूम छ तो? हा। 27 वर्ष छोरानो। हा, नाही। तारो पीपल बोलको। हा। वो तो मन भजन बोले बोलाय। बोलाय, बोलाय। काई बोलू? जागा छे। जे छोरीन साहेबा करन ढावलो आयेनी। आयेनी। ओरो वांदर 30 वर्ष दारू पीपी मर जावत मको। मररोच रे। अरे, छेचारी को काय? हा, नाही, कमी वेळाच काही। हा? हा, बोलू काय आम्ही? अवघड छ। कारण भजन बोलरो तो आप सुख सारी बात रो। मनक्या असं देर कोण रे रो? हानू केरो छू। हा, नाही रे। काळा कोणी वेती पिढी आन पड रे। हा? हा? ए, नाही। हा। हा, बरं। आता बघावं लागेल बाबा। हा। आधी माहिती वोट आणली कधी काही सगळी। हा? आणि जेवण। તમારે મુંડો 150 રૂપિયા દે છે. का? तरी लोक તમે 50-50 रुपया दे रे. हा। बरोबर। बरोबर काय तो? छे, छे। घरे जाय तो 100 रुपया उसना मांगे ते देईल लोक। का? मोठा छे તમાર। हा। ते काही लोक दवा मारे लगाई नी। का? लगाई नी તમને। का? ते काम जाई नी। हा? कोई लगाई नी। आता काम दो मुको। दो। आता काम दो। हा। थोडा कमी आवोई। आवगो, आवगो। एक नंबर छोराचं। वरगो। मस्त मजा होती। हा? काही 50 रुपया लोक ढोलकी थोडे कोणते। हा? आता मला काही केलं। હું કેવું છું. हा, नाही। गणेन किंमत चार। गणेन, गणेन। दुसरं काय छे? काई छे? कर्ज केर मात छे नी। शेरज मात। आवी माता दी कच। काय कर? चांदा सूर्या मात कर्ज बेटा। हा? हम करलो। बरोबर। पण आप काम रहे होगी। उकरण काय? जुनो फिटे नी। हा? पच काय आहे वो? जुनो फिटे नी, जुनो। फिटे नी, फिटे नी। नवो कधीच फेडू। हा? चांदा सूर्या तो फेडत दिये बघो। फेड दिये। मग फेडू। कारण केलं तो। काय? आंग्यार काळ्या में लो। हा। झटकी पकड़ वटान लगे। लगे, लगे। चौकीदार रे, चौकीदार रे। हा रे, हा रे। पोलीस वेजो रे। वेजो रे, वेजो। पटल्या वेजो रे। वेजो रे। बोलले का मारना का की पोलीस हुए कोनी। हुए कोनी। याडी बाप बी जाय दिने कोनी। पिढी पिढी सारा शिक्षण, शिक्षण, BA, MB, वकील कर कर सजा जागे छा। हा? ST आरक्षण सारू कसे मरे पाळी आली तुझा? बरोबर। 100 सचार शाळा शिकरे तो म्हणजे 1.5 लाख रे। हा। 98 घरच बेटा। घर। काई पाईप उपडे नी, डबरा हाकलते नी, काईच करते नी मध्ये। हालो कोनी केरो? हा? ज्यादा शाळा शिकली तो। शिको। खेतर काम शिको कोनी? हा। कोनी नोकरी लागो कोनी? लागो कोनी। गणित केरो तुला। बरोबर। सांभाळला। हा। लागला वाटे। लागला। कोण कमी आवाज? हा? खराब केरो तू। हा, नाही। खरंच बोलायचो, खोटं बोलाय नाही। घडी घडी आवडी। हा? हा। म्हणजे काय समाजला रुची? अरे बोले रे। हा। एक पण आपण सोन्या होता जाऊ. बरोबर। का? बस आता केला काम केलं। हा, बरोबर। ओ, हा। ज्यादा शाळा शिको। शिको। नोकरी लागो कोनी। कोनी। घरे आवो, घरे काम शिको कोनी। शिको कोनी। म्हणजे करा वाया। हा। काय करा? वाया। एक करा वाया। बरोबर। तडके माई। हा। छेंडी धुंडची। बरोबर। एक करा हाकलो। हा। छेंडी धुंडची। हा। पचा? हा। याडी बापेन पटेनी कजू। पटेनी। ई हानू सगळं खाई बेटा। काय नाही। एक दर्शक अलग करना केरो। करना केरो। दर्शक अलग करेरो। नाळे। अलग किदो। किदो। पण वो एक छोरा। हा। काय माझा? छोरा। एक छोरा माझा ना। बरोबर। छोरा किंवा छोरी। हा। बच्चे नावाचे टेन्शन। कशारो? नळले बेटर खपकाव। हा। नळले बेटर खपकाव। हा। नळले बेटर। हा। मेरे सारू कपड़ा बेटे गोरी। इस आंगेर याडी रो, हा? इस लाडे याडी रो। तो काय काय? तो भाई छो। हा। पण एक गळो जाडो ने एक पातळो का छ? एक आंगेर याडी छे, लाडे याडी छे। काय? आता फरक पड जावच नी। अब गळेम याडी काय किदी? फरक पडच नी। हा। कारण केरो छू। को काय? आंगेर जमाने कपडा माई मळे कोनी। कोनी मळे? हा। विचारलेला महाराज। नारायण का धन्यवाद। हा? हा। हमारो राजू नायक अमरवाडी। शाबास। समजू तांडा आबाबत कार्यक्रम करणं आई छे मग। आयो, आयो। आचो पण क्या छे? मस्त छे। पोते दिशे चारशे छोडो। छोडो। पण आता जमाई छे। जमाई? चली? हा। पण जमाई किंमत म्हणत नको। 21 रुपयाची। बरोबर आहे? हा? हे तो समजे 21 रुपया देऊन घ्या, धन्यवाद। धन्यवाद। माणसं काही वेगळी? वेगळी। पहिलंच पापडो को मग। गो। हा। अरे थंडी तर। र, र। कोणी रे? हा? उदा। हा, उदा? बरोबर। बारीक गिरी खातो। खातो। बार सोगो। सोगो नी? सोगो नी बार? हा। म्हणजे नाही सवार के बार। हाव नी, हाव नी। सारी घर माई। हाव नी। नवीन नवीन सासरवाडी घर कशी सवारी लो? सवारी नी। बारा सवारी मग। हा। रात्री 11 वाजता त्रास लागी मग। हा। आबा मको। हा। माटाडी, ए! हा? पाणी टाकून केतु बाई। केतु बाई। बाया येर छे नी? हाव नी रे। काही सगळी तुट गई। हा। केतु बाई नी? हा। सगळी तुट जाय कोण होईल बा? हाव नी। हा, कोणी? हा। 11 वाजता त्रास लागी। लागी। वो टाइम बा। हा। काही करो बा। हाव नी। आपण उठे, आपण पिले रो। पिले रो। हा। पण उठो बा। उठो। मार ससरे कर कडे एवढा कचरा। शनी। एवढा कचरा। हा। बरोबर। हा। आणि उठो। उठो। आणि जसे जाय, जाय नाही किदो। किदो। वाश। हा? वाश करो। अरे बाप रे। मग को? हा। पानी पीना नहीं चाहता, क्या करूं, प्यास लग जाती। लग जाती है। काय करावं, विलाची? विलाची। हा, हा। तरस लाग रही। प्यास लगी थी बहुत जोर की। जोर की। लेकिन पानी में जहर था। हा। काय? प्यास। प्यास लगी थी बहुत जोर की, पानी में जहर था। था। पीता तो मर जाता। हाँ। अगर नहीं पीता, हाँ। तो मर जाता। बाप रे। पिरो तरी मरो, न पिरो तरी मरो कला। अरे, पाणी छेनी। हा, नी। वो तो म्हणजे कुत्रा मुका आपणे पोस्टमार्टम करत आहे। करत, करत। मग काही विषय छे। छे नी। हा, हा। पछे? एक भाटा लिदो। लिदो। आधो घंटा मुका जाय देरो कोनी। हा। असो जो भाटा भाटा आयो। हा। नेम निशाण पकडो। पकडो। मारतो पकडो मारू मुको। मारेरो म्हणजे मारेरो। मारेरो म्हणजे मारेरो। हा। वो हुबे रो रांदरे मुंडे आगे। हा, नी रे। थंडी जागे पेटो रो। थंडी जागे पेटो। हा। हा। आले भाटा। हा। आसो दिनो हात। हा। धारो साळो। हा। भाटा बेसो रांदरे को। रांदरे? बाप रे। रांदरे का असो फटको फुटी ना। हा? सारी काम होता है। हा? कोणी पण आजी सो। आम सुख जाय सारी। कपडा शिवायचा जागा जिंदल या। मस्त छे। शिवायचं कमी छेनी आमा। छेनी। अमेरिकेना माशी हो। काय? तमेन जमाई राहतो म्हणलो। हा। तम 27 घरे सोय दोनी। का? माझं बाई। हा? काय आहे? याडी आहे। सोनू ना। सोनू? दुखणं दुखणं लय जावं। हा। आता दुखे दे। दुखे दे। ले बशी उनी। ले बो। पाणी जागे। हा। पाणी जागे। लकडी जागे। हा। हा। एक अंड्याचा कटाळो कर लिदी। कर लिदी। आजे ती पाणी खावायची, हा। हा। मार जमाई। मार जमाई। मारो की सांभाळ। हा। कामी आव। हा। मारा ते कामी आव। नी तो। हा। हा। जमाई आका म्हणतो तो 27 घरे सोय देनी मामा। सोय देनी। काय करछ? मार जमाई संपत माई छे। छेनी, हा। एंदूर छोरा वाया करून लायद। लायद। एंदूर छोरा। हा। एंदूर बोलीन हप्ताम दिवाळा दवाखाने ले जायद। ले जायद। पण 32 घराला सोय देनी। हा? काय कर बस? मार छोरा कुंवारो रजना होसो वेतो कोनी। हा? वतन पामणो लेगी ती। हा। एक तो झाड खरा लाई, हा? एक तो शिका लाई। हा। कोबडा काळ खाली। हा, बरोबर। अनु का जोबन? बरोबर बी कर, बरोबर कर। हा। हा। खरं? हा। गुरुने फतुजी महाराज भजन बोलू नका। काय? काय कामी आहे निरावा, काय कामी काही कामी आहे निरावा, काही काम छे। ए, कधी कामी आहे नी, ओ, काही काम छे। हा? काही कामी आहे नी, ओ, काही काम छे। बरोबर। हा। हा, नी। एंदूर फोडी, फोडी, फोन आहे ना, फोन। हा, हा। फोन बोलू करायचं। फोन काय जळतो ना? हा। बोली तर बोली आणि फोन बोल रही है। बोल रही है। अंधारे मावशी। हा? कसे? हा? कच्चा सामान। कोरे? बोलले नाही, बोलले नाही। काय करायला जायचं वरला? काय, काय जावं? हा। आम्ही किती चार वाजता देखला लोक। देखला चा? हा। एक बात करी कोनी भ्या। कुणास? सकाळी याडी का विरुद्ध भजन बोललो कोनी। कोनी। पण दुनिया बात करू छु। हा। एनोज काय? काय? मार भेट, भेट, मार भेट, भेट राव गेली। हा, ओके। मार याडी। हा? ए, हा। ए, सरा। बाई इकडे जाऊ। हा। आणि इकडे जाऊ। हा। जो। जो। खप जाय। हा नी। आधा किलो ला। ला। बरोबर। कोटी? हा नी, आधा किलो। आधा किलो ला। ला, ला, ला। हा। हा, नु कच? बेन म्हणे आव तो। तो। मार ससुरा आहे ना? आहे का? हा? मार ससुरा आहे। ए, सॉरी। ओ। बदल आहे तो बदल। हा? तार ससुरे नाही का? खरी वात आहे, आज मंदिर काय झालं? काय गावी आली राव? बाई चपल पण काटा म्हणजे देईनी। बोल, बोल। ओ चपल मंदिर जाय देईनी। हा, बरं। बस मंदिरात खडा काही काम छ। हा? बरोबर छ। काहीच काम छे। केर पिसाचं? अशोक गणपत। अशोक गणपत राठोड। एनु समती 50 रुपया दिले। धन्यवाद, धन्यवाद। वा। और साथो साथ सूरज सुदाम जाधव। सूरज सुदाम जाधव। वा। रेवाळ पागरपाडा। एनु समती 51 रुपया दिले। धन्यवाद, धन्यवाद। हा, तुम्ही सर, भजन वाचू सर। राजू नायक, रेवाळ अमरवाडी। वा। नायक एनु समती 51 रुपया दिले। धन्यवाद, धन्यवाद। हा। हा, खरं? हा, नाही। बघे बाई चपल सोडी पाचशे रेत। रेत। खिचा लागे देईनी। लागे देईनी। काटा म्हणजे देईनी। ठोकर लागे देईनी। नवे लिखो नवे। नवे। अन गो मग। गो। देव धोके। हा। पण नवे चपल। हा। लोक मंदिरात लटकेले। काय? चपल बाहेर सोडावे। सोडावे। यादव मामा। हा। चपल बाहेर सोडावे। बाहेर सोडावे। बरोबर। मग काढो नी। हा। आणि माई चलो गो। चलो गो। माई काही ना। खडा। लकडा राव। हा। कधीच नाही। हा। कोई नाके कोनी। नाके कोनी। ये चपल हम ऊपर उठे करून देखे। देखे? ये धोके को चपला। हा। देखो तो लकडा खडा ऊपर। अरे बाप। कना काही कामी आहे नी बरोबर काही काम। हा, नाही रे। आणि काय किदा? काय? बाई मिनारा बोल, बोल। ओ सने भाई सोने चांदी भारी मान। मान। पण झिंझेर पाण्यात काही काम छ? हा? वर काही काम छ झिंझेर? अरे हारो दसरा। हा। साहेब महाराज। हा। हारो दसरा। बरोबर। लोक काय करायचं? काय? 1 ग्राम जर सोनं विया। विया। तो गळेला। गळेला। ज्यादा विये तो? हा, संदुके। संदुके माई। बरोबर। आणि आधो 1 ग्राम जर विया। विया। तरी काने माई, अनु गळे माई। हा, करला साहेब। ना करलो। ना करलो। पण हाले दसरा हा। लोक काय करत? काय करत? झिंझेर पालो। झिंझेर पालो। तुरीर पालो। बरोबर। जाळेर पालो। हा। आका आपले कोण लाव? लाव। एक भारो। हा। देवे म्हणून चढा ना का? चढा। धोकच ना? धोकच। तो मसा सोन। मसा। ल, ल। वरी नरे माई बोकेची। हा। आणि भाजीपाला दिलो। डुप्लिकेट। मसा सोन। ल, ल। अरे? हा। भाजीपाला काही काम छ? काहीची। वरी नरे माई डोकरोची तो। डोकरोची। आणि भाजीपाला दिलो मसा सोन। ल सोनो। आणि ही दुनिया छ। हा। काही काम आहे नी? बरोबर काही काम छ। बरोबर काही काम छ। बरोबर। कधीच कामी आली तर कामी लगाया। लगाया। हा। काही? बाई मिनारा सर भरा, बाई मिनारा सर भरा पंचमी सण। सण। आओ। हा। ओ सणे माई नागोबा भारी मान। मान। काही काही लोक हा। एक कटोरी दूध लावायचं। लावायचं। एक कटोरी। हा। हा। आणि आते नागोबा बनावायचं। बनावायचं। घेऊन आते नागोबा। बनावायचं। आणि मग दूध पिरा। पिरा। पी बापू। पी। पी बापू। पी बापू। आते नागोबा दूध पिऊचा। पिये नी। पागल पना धंदा। हा, हा। आणि वक्री जोडे माई। हा। नानक्या तो साप आया। आया था। नानक्या सो। हा। सारी घर छोडो, धास गोडो। हा? हा, नाही रे। तर असली ते डर लागलो। लागलो आहे। हम नकली दीवाने वेगे जा। वेगे रा। रवींद्र जाधव, हा। आमगाव, एनु समती 51 रुपया देणगी, धन्यवाद। वा। तर हे संत लखे, काय? जठरों में पत्थर है, तीर्थों में पानी। नवलखी दुनिया बनी दीवानी। जठरों में पत्थर है, तीर्थों में पानी। नवलखी दुनिया बनी दीवानी। पीतल का नाग सब कोई पूजे। पूजले बनिया लोग लुगाई। पीतल का नाग सब कोई पूजे। पूजले बनिया लोग लुगाई। पूजले बनिया लोग लुगाई। वाह। बाबा। हाँ। मुसलमान कवाली छे। हाँ। आपण पाटील भजन छे। अच्छा। हाँ, बरं। ओ, म्हणून जाऊ छु। हा, नी। धीरे ना, धीरे ना, धीरे ना। म्हणून जाऊ। हा। बरोबर। आपण कशी बरं काहीतरी काही वेळी। हा, बरं। हा। आपणच छे। इथं, हा। किंमत होईल का हमार जीवन यार? को काय? किंमत हम जीवन किती करणार? को कर काय? महाराज भिया हमार समाज भजन बोल रो छ। बोल रो छ। अरे मग आजच कहू। आज कहू। रानू मुंडा भीक मांगेवाळ कोरी रे। हा। और गाना में हाळद छेनी, मसाला छेनी, थोडी छे। छेनी, छेनी। दी बात क्यों? काय की? तेरी मेरी, तेरी मेरी, हा। तेरी मेरी कहानी। अतराज बोली। अतराज। देशम नाम को कुली। वेगो, वेगो। रात बेरात प्रकारे छा। हा? कधी छेनी तो बाबा। संसार। हा। आगाम शीर रे जा। लार लार फाटरो छे। लार लार फाटरो छे। बरोबर। खरं संसार कसो छे? कसा? चढतो धर धीरे धीरे धीरे। चढतो धर धीरे धीरे धीरे। ए संसारे माय सुखा का बळिया रा। लागिया चटाको तारो हात बळिया है। ए धारो धार आंसू आंखी रगड़िया। धारो धार आंसू आंखी रगड़िया है। ए हलो मार भजा दो नागा है। अनुभव एक नंबर क्या बरकावचा? बरकावा। कना बरकावचा? कना? ए संसार फजिती योजना। अच्छा। पूरी फजिती कर प्रभु। हाँ, जब तेरी याद मुझे आएगी। जब तेरी याद मुझे आएगी। बरोबर। चढतो जब धीरे धीरे ढळिये रा। संसारेम सुख कत मळिये रे। लागिया चटाको तार हात बळिया। धारो धार आंसू आंखी गळिया। धारो धार आंसू आंखी गळिया। आए अनुभव पच कळिये रे। अनुभव तो मन कळ। बरोबर। उधर मन सपनो आयो। काय? मार सपने में उंदर क्रिकेट रमरे। हाँ? काय, काय को? उंदर क्रिकेट रमरे। बाप रे। वो दवाखाने में। हाँ। आणि मात्रे को। काय? डॉक्टर है ना? हाँ। डॉक्टर मग पागल हो बाबा। को करन काय? काय करावं? हाँ। तीन जण वेगे बाबा। वेगे। उंदर आरे। हाँ। क्रिकेट रमरे। हाँ। उंदर आरे। क्रिकेट रमरे। क्रिकेट रमरे। कतरा लोक भेगी रमरे। बेन, बेन, ठीक छे लागो। हाँ। इंजेक्शन दे दिलू। दे देजो। तो सपनो आए। आए नी। मग आज मत दे। हाँ। आज मत दे मग। केना देची? कार लागो। हाँ। आज तो फायनल छे। हाँ। फायनल दे तू। फायनल, फायनल दे। काय करायचं? फायनल देखो मग। संसार छे तो। काय? उनके थोडाशी मला नंगारा वाजावं। हा। हा, भिलेरो। हा। नंगारा कसो? हा। आता स्पीड चालेल नी? चालेल, चालेल। ये थोडं, थोडं। हा? सुधर बजा। हा? सुधर बजा। हा, हा। आपलं नी। काय? दाबी द्यायला तुमने। बरोबर। म्हणजे फूक छे नी। हा? अरे, क्लिअर करा ना। हा। चालेल। बाप मळगो नी। हा। संत के। काय? इज्जत है, शोहरत है और पता है, सब कुछ इस दुनिया में रहता नहीं। शाबास। आज मैं हूँ, कल कोई और था। था। आज मैं हूँ, कल कोई और था। कल कोई और था। बरोबर। ये भी एक दौर है। वो भी एक दौर है। वो भी एक दौर था। बरोबर। हा। गाणं मात्र छे या माझा। वाजू बोलवा। हा। लोक काई केरे, कोनी केरे, काई केरे। इतो हा। काई छे, काई नाम काई नको? पांगर पार छे। पांगर पार। चारी वळती कटला मीठ मिळत नको यार। हा। तुला चान्स छे। छे, छे। कालन, कालन पकडा लेगो के छळी आते। हा। खडिया, खडिया। लेगो, लेगो। आ विचार कर। काई? खडियार मुंडे माती छळी खोसला आहे। खोसला। कसे मी लोक जाणे? बाप रे। हा। ऊच खोसो। बाप रे। खडियार मुंडे माती छळी खोसला आहे। खोसाच। तमे भजन कधी खोसले जाव का? हा? हा। मारा नाव वाला सोपा आराम करो, काम किया। हा। से मसाला नाकिया तो। हा रे। सुधारो। हा, मसाला नाही, अच्छे चलो। जीवन सुधारायचं। हा। हा। हा, काई करायचं लागो, मस्तच। ज्यादा डेअरिंग मोठपण केले पावचं। हा। महाराज हमेशा कच। कच, कच। माटी हमेशा कच। काई? ज्यादा मोठपण केलं दिले पण जावचं। हा। कुकन काई? करन देखले नी। हा? हुशारी करन देखले नी। खरं? हा। संसार छडी कोडियार माळो। वा। देखेन मिठो दात पण आवच आवच कटाळो। केरी रंग गोरो न केरी रंग काळो। काळो। रातेर मजा दनेर दनेर मजा आळो। अरे वेंडो। हा। जत्ताळी मनक्या मिठो लागाचा। हा। वत्ताळी मनक्या किंमत कराचा। कराचा, कराचा। अरे मोबाईल? हा। नानक्या सो तो नानक्या सो। हा। पण मोबाईल। बरं। तांडे में जर कोई मोबाईल लिया तो 10 लोग देखेन जाओ। जाओ, जाओ। कसे थे देखो। हाँ। वो मोबाइल में 22 रुपया रिचार्ज भराते थे, हाँ। भराते थे। 15 रुपया आते थे। आते थे। आओ। हाँ। आगे आओ तो बोले सर मांगो। मांगो। और तनी खोसला। हाँ। मामा। आओ। दी शब्द बोल। दे। नंबर करा कुछ। हाँ। हाँ। मोबाईल में? नाही काय? काही काही लोक फक्त मिस कॉल पुरता दिले, हा। दिले, दिले, दिले। बरोबर? हा। वन किंमत वेती। वेती। 3-3 महिना पुरगो। पुरो। एम 500 रुपया बॅलन्स। हा। बोले ना कम पूछी। छेनी रे, छेनी। वेळ मळरी कोनी बोल। का तू? काय? आपल्या किती माई पामण जर आपल्या घर आवगे। आवगे। तर कतरा दन रेरे जिंदल या? दी किंवा तीन दन। बरोबर। तिसऱ्या दन पामणे 400 छेनी। छेनी, छेनी। कारण कोण ये गोळी द्यायचं? उकरण काय? Mobile, mobile. हा। हॅलो। हॅलो। मामा। हा। उठा, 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 उठा। उठा, उठा, उठा। आई ना? हा। इथं गोळीचा। हा। ते काय एवढं त्यांनी? हा, नाही, नाही। इथे घरचा आपण। हा। आई नवीन प्रजा जोडी देतो। हा? वटे ती शेती करो जो। देखो, देखो। आपल्या किंमत काय करा था? हा, हा। पहिले मोबाईल कोण कृषी वाले रखोनी। रखोनी। हा, एक पामणो 6 महिना मेकळा जर पामणो आयो घरा आयो। 15-15 जण जाय कोण दिले, हा। कोणी जाय दिले? यात्रा घोळ घालो तर मोबाईल। 97 97 जर किलो तो मोबाईल किलो। तू करण काय? पण शेवटी आपल्याच करायचं। हा। मोबाईल खराब होतो छोरा जिम्मेदार। हा। छोरा खराब होतो मोबाईल जिम्मेदार। आहा। दुनिया वाच। बरोबर। काही काही क्षेत्र पागल यागे भाई। मोबाईल आहे। ओदन लकडी फोडो। फोडो। मार घरी पामणो आयो। आवो। मोटरसायकल लेता। हा। महामार छोरा को। काय को? बाबा। हा। भेनो आयो मको। हा म्हणे। और मोटरसायकल कोटाम लगा दवा। लगा दवा। यात्रा पागल है पबजी माई। हा म्हणे रे। डायरेक्ट केना को। काय को? बाबा। हा। पण घरती हाकारा लाती आतो लागो। हा म्हणे। आणि आज रात कोटाम लगा देगी। हा। बापरे। मार घरी सांभळ गो। सांभळ। फोटो चलो गो। चलो गो। 6 महिना आया कोनी। हा। काय करायचं? हे भाई पागल आहे रे, हा। वेगे रे, वेगे। ज्यादा ज्यादा फेसबुक, व्हॉट्सअप। हा। WhatsApp, WhatsApp, Facebook. बरोबर। आज एक बात पूछतो मग। काय? काले, काले न्यूज वाचतो मग। काय करण? भाई, भाई, वाला बेटी। हा। पण फेसबुक पागल वेगी। हा। चॅटिंग माई। हा। एक दी सेचार छोडून धासगी। धासगी? आणि असं काम किदो। किदो। तिथं नगाडो। हा। खूपच येत भेट दिलो। हा। खतम। खतम। बापरे। कारण केलं जो? काय? या में हम अतरा पागल वेगे था। वेगे, वेगे। काहीच कडो कोनी नाही। हा, हा, हा। हा, नाही रे। कारण हा। बोलता बोलता मोठपण ज्यादा वेळ ले लियो। ले लियो, बरोबर। महाराजचं फुटेला वो सुद्धा बोले वाटतं। कारण म्हणजे जतरा वेळ दिन बोलो, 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 बोलो। हा। म्हणजे कमी ज्यादा ही मत करो। बरोबर, बरोबर। हा, कारण हा। 1 घंटा हो गया ना? 40 मिनिट। करा। हा। आम्ही काही बोलू द्या, धन्यवाद। वा। आपण महाराजचं सुद्धा बोले आलो, साहेब। बोलिए। जगद्गुरु सेवालाल भगवान की जय।